मस्त वरिष्ठ कविगण सभागार में उपस्थित सगरो श्रोतागण रंगवासा के देवकांत पांडे के बहुत बहुत प्रणाम। गणतंत्र दिवस के बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत बधाई। लोकतंत्र के पर्व मनौला के दिन बाटे आज, लोकतंत्र के पर्व मनौला के दिन बाटे आज, गली गली झंडा फहरौला के दिन बाटे आज। संविधान के अक्षर अक्षर में बा जवन समाइल, संविधान के अक्षर अक्षर में बा जवन समाइल, ऊ रोशनी घर घर पहुंचौला के दिन बाटे आज, ऊ रोशनी घर घर पहुंचौला के दिन बाटे आज, गली गली झंडा फहरौला के दिन बाटे आज। शुरुआत करब घर के बात करब, फिर गांव के भी बात करब, और ओकरे बाद देश आ समाज की भी बात करब। केहू काबा में ढूंढत बा, केहू काशी में ढूंढत बा, केहू काबा में ढूंढत बा, केहू काशी में ढूंढत बा। कहाँ बैठल हमें भगवान ई केहू न बूझत बा। जे हमनी के बनवले बा, जे हमनी के संवरले बा, जे हमनी के बनवले बा, जे हमनी के संवरले बा। ओ माई बाप के मूरत हमें काहे न सूझत बा, ओ माई बाप के मूरत हमें काहे न सूझत बा। आज के ए दौर में जियल मुसीबत बा बहुत, आज के ए दौर में जियल मुसीबत बा बहुत। हैवानियत के देश में आखिर हुकूमत बा बहुत। आलेली जितना हो सके, आलेली जितना हो सके, पावन दुआ माँ बाप के। जिंदगी के दौड़ में एकर जरूरत बा बहुत, जिंदगी के दौड़ में एकर जरूरत बा बहुत। हमें बचपन के ऊ आपन नादानी याद आवेले, जवन गावे में बीतल ऊ कहानी याद आवेले। बहुत आवेले हमके याद पीपर खेत पनघट के। आप लोग याद करिए दृश्य गांव के सब। बहुत आवेले हमके याद पीपर खेत पनघट के। शहर के फ्लैट में मड़ई पलानी याद आवेले, शहर के फ्लैट में मड़ई पलानी याद आवेले। न रोटी के ठिकाना बा, न त रहले कडेरा बा, न रोटी के ठिकाना बा, न त रहले कडेरा बा। यहाँ मजदूर के जिंदगी में बस दुख के बसेरा बा। इहे बहाल सगरो देश के कस्बा मुहल्ला के, इहे बहाल सगरो देश के कस्बा मुहल्ला के। महल जगमग करत बाटे, झोपड़ियन में अंधेरा बा। महल जगमग करत बाटे, झोपड़ियन में अंधेरा बा। कहीं कपड़ा न बा तन पे, कहीं लइका भूखाइल बा। सच्चाई बा एगो। कहीं कपड़ा न बा तन पे, कहीं लइका भूखाइल बा। गरीबी आज ले भारत के अचरा से बनाइल बा। लड़त बानी जहमनी के यहाँ मंदिर आ मस्जिद पर, लड़त बानी जहमनी के यहाँ मंदिर आ मस्जिद पर। एही बेकार बातिन में असल मुद्दा हेराइल बा, एही बेकार बातिन में असल मुद्दा हेराइल बा। आज देश का चाहत बा, आज के नौजवान वर्ग जन बा उ देश के राजनीति से का चाहत बा। 4 लाइन सुनी कि दया पे जिंदा रखला के नारा ना चाहिए, दया पे जिंदा रखला के नारा ना चाहिए। मंदिर मस्जिद गिरजाघर गुरुद्वारा ना चाहिए। आ दे पावा त दे डाला खाली हाथन के काम, दे पावा त दे डाला खाली हाथन के काम।
भूख मिटावे के सरकारी चारा ना चाहिए, भूख मिटावे के सरकारी चारा ना चाहिए, भूख मिटावे के सरकारी चारा ना चाहिए। धन्यवाद। केहू सत्ता के मद में चूर हो के मस्त घूमत बा, ये एगो सच्चाई बा। केहू सत्ता के मद में चूर हो के मस्त घूमत बा, केहू खाता कमीशन त केहू रिश्वत वसूलत बा। बहुत बेजार बा आदमी सियासत के शरीफन से, इस सियासत के शरीफ लोगन के बहुत योगदान बा हमनी की जिंदगी में। भूख, गरीबी, भ्रष्टाचार, ये सब यही लोगन के देन बा हमनी के। और बात पसंद आवे तो जो ताली एक बार बजा दी आप लोग। बहुत बेजार बा आदमी सियासत के शरीफन से, कहत बा लोग अब गांधी भगत सिंह के जरूरत बा, कहत बा लोग अब गांधी भगत सिंह के जरूरत बा। जोना समाज में जोना देश में हमने रहत बानी जा, ओकर प्रति जिम्मेदारी का बा हमनी के कि आपस में हमनी मिलजुल के रहल जा। ये 4 लाइन से बात अपन खत्म करब। समय का भी ध्यान दिया जाए। चली होली दिवाली ईद सब मिलके मनावल जा, चली होली दिवाली ईद सब मिलके मनावल जा। न हो मनभेद आपस में खुशी के गीत गावल जा। ए जिंदगी 4 दिन के खेल बा खेली मुहब्बत से, ए जिंदगी 4 दिन के खेल बा खेली मुहब्बत से। चली मिलके मुहब्बत के एगो दुनिया बसावल जा, चली मिलके मुहब्बत के एगो दुनिया बसावल जा। कि बहुत निर्मम भइल सत्ता के आज भाषा बा, जहां देखी उहे कुंठा घुटन निराशा बा। आज जे बार रहबर उ बाटे अब लगल दलाली में, यहाँ जनतंत्र भी अब बन गई तमाशा बा, यहाँ जनतंत्र भी अब बन गई तमाशा बा, यहाँ जनतंत्र भी। ओ बहुत बहुत धन्यवाद भाई पांडे जी।